पुछण ई चाहींदसि त शुगर जेका आहे उहा त उहा हर इंसान जे जिस्म में मौजूदु आहे पर शुगर जो मरीज़ु कीअं सॼो वेंदो आहे त माना हाणे हीअ शुगर जो मरीज़ु थी वियो आहे छा असांजी जेका शुगर जो लेवल आहे उहो घटि थी वेंदो आहे या मथे चढ़ी वेंदो आहे त असां शुगर जा पेशंट सॾा कीअं वञूं था कीअं तो ख़बर अथई शुगर, शुगर जो पेशंट थी चुको आहे तमामु सुठो सुवालु आहे तव्हांजो शुगर जो

इन ई साॻी तरीक़े सां जेकॾहिं मानी जे ॿ कलाक खां पोइ वरी असां शुगर चेक कयूंस था इहो जेकॾहिं वन फोर्टी हिकु सौ चालीह ऐं ॿ सौ जे विच में आहे त तव्हांजी बॉडर लाइन ते अचे थी ठीकु आहे हिकु सौ चालीह खां घटि आहे त इहो नॉर्मल आहे पर ॿ सौ खां मथे आहे त इहो तव्हां डायबिटीज़ इन साॻी रीति सां हिकिड़ी टे महीननि जी शुगर जंहिंखे एच बी वन सी चवंदा आहियूं उहो बि जेकॾहिं तव्हांजी सिक्स पॉइंट फाइव

तव्हांखे उन जो घणो लॻणु बुख जी घणी लॻणु ऐं कमज़ोरी थकावट महिसूसु थियणु पेशाब जो बार बार अचणु इहो माना क्लासिकल सिमटम्स आहिनि पर ज़रूरी नाहे त इहो हर मरीज़ में हुजनि ठीकु आहे इहो उमूमनि जेको टाइप वन डायबिटिक आहे जेको नंढनि ॿारनि में थींदी आहे या कुझु टाइप टू डायबिटिक में बि उहो थींदी आहे पर अक्सर अहिड़ा पेशंट्स ईंदा आहिनि ख़बर ई कोन्हे त डायबिटिक आहिनि जॾहिं हुननि टेस्ट थिए थी या ॿिए कंहिं मर्ज़ जी वजह सां डॉक्टर वटि वञे थो टेस्ट थिए थी त ख़बर पए त हीअ डायबिटिक आहिनि मतिलबु अगरि तव्हां अहिड़ा सिमटम्स असां फील कयूं त टेस्ट कराइणु खपे उनमें असां हींअर जेको गाइड लाइन इंटरनेशनल डायबिटिक फेडरेशन ऐं पंहिंजो एच ओ चाहे अमेरिकन डायबिटिक एसोसिएशन जेके दुनिया जूं मञियल इदारा आहिनि उन्हनि राय सां इहो ॿुधायो आहे जी उम्र चाली साल या चाली साल का मथे थी वे या, या जी फैमिली हिस्ट्री में डायबिटीज है या जो वेट वधी का है या ते बो रिस्पेक्टर जी तुम सिगरेट नोशी क्यों या तेज़ जो है कोलेस्ट्रोल्स तो तब तुम शुगर लेवल जरूर चेक कराया सही बिल्कुल सही